सास बहू ने। पूरे 4 साल हो गए मरे हुए। बात बात ऐसा गया थे, बेरा भी कोनी पाटे। माँ, ले चा। क्यां तै माड़ा बणा मुंह कर रही है, क्या हो गया? तन्ने के बेरा कोनी बेटी, आज मेरे बड्डे बेटे की बहू गई होड़ी सै। अर मैं न्यू कहूँ सूं, सीधा काढ दे उसका नाम का। वो कह्या करै, कै दिन बीमार पड़ के गई थी, किमे खाया पिया भी कोनी था। उसका नाम तो सीधा लिकड़ जाएगा तो ठीक हो जाएगा। माँ, तू एक बात बता, वा कौन सा खाण आवै सै? क्यों सामान नै भी खराब करण लाग रहे सो? खाण तो कोई कोनी आवै बेटी, भोग के भूखे हों सां, ये तो एक भोग लगाया जा सै। अच्छा, हाँ, वा माता रानी है, उसका भोग लगाणा जरूरी सै, है ना? तू क्यां तै कोनी समझती बेटी, ये मावस क्यां तै धोकै सै, पित्तर के खाण आवैं सै, बस अंगारी पे एक छिट्टा ही लगावैं सै। माँ, पित्तर पित्तर होवै सै, वा इस घर की बहू थी। बेटी, मैं उसकी सासू हूँ, अर मैं ना सोचूं इसके बारे में, तो और कौन सोचेगा? अर तन्ने अपनी छोटी भाण मान्या करती, मैं धमका दिया करती, अर वा पड़ती न्यू कहंदी, ना माँ, मेरी छोटी भाण है या, तो इसने धमकाइए मत। हाँ, मन्ने बेरा है, जिसी छोटी भाण मान्या करदी, जेठानी का रोब दिखाया करदी, बेबे बेबे कह के नै सारा काम मेरे पै करवाया करदी। ना हो सा, तेरा गलतफहमी है बेटी। गलतफहमी मेरा है? तेरी तो हर एक खुशी देख्या करती उसने, हर एक सपना देख्या करती तेरा। अर तन्ने तो भाई भी इसी दिक्कत सै जो कुत्ता नहीं। हाय, न्यूए तो कहूँ सूं, आज का दिन गई होड़ी है, उसका नाम का सीधा काढ दे। मैं तेरे तै कितनी बै कहण लाग रही सूं, क्यों सामान की इसी तिसी करवाण लाग रही सै, हैं? दो टुकड़े आपां नै मिल जां, वो थोड़े सै के? हाय, के कमी है, न्यू तो बता दे। अर एक थाली काढ देगी तो के यो घर खाली हो जाएगा? अक किमे मिट जाएगा, न्यू तो बता दे मन्ने। क्यां तै? किमे छोड़ के जा रही है के वा? वा चली गई ना, उसका गेला उसका सब किमे चल्या गया। ना बेटी, सब किमे छोड़ के जा रही है, उसकी याद, उसका सब कुछ। जाके संदूक देखेगी, दनदनाट करे, देख्या भी ना जांदा संदूक कानी। फेर उस संदूक नै सिर पर धर के ना चले। मेरे पीहरिये भतेरा देवैं सै, मन्नै जरूरत ना है उसका धन की। अर मैं तो न्यू कहूँ, वा तो चली गई, उसका के करेगी? आग लगा दे ना उसमें। के बोली? आग लगा दूं? ना, ना, पहली घर में वाए बहू आई थी, अर वाए सब किमे है। बेशक चाहे वा सुरग में हो और मैं नरक में हूँ। हम किमे कोनी? मैं कद कहूँ बेटी तू कोनी, तू भी है। सां कोनी जबे तो कहवै सै। अगर किमे होंदे ना, उसका जिक्र ना छेड़ै अर न्यू कह्या करै, जो इस घर में है ना फिलहाल, उसकी चिंता होणी चाहिए थी, अर वा जो मरगी, तन्नै उसकी चिंता सै। आज का दिन जा रही है, यो दिन जिता याद आ गया, आज वो दिन खड़ा हो गया। फिर मैं तो न्यू कहूँ, उसकी तो कटगी रांड, उसका गेला तू भी चली जांदी ना, इस घर में कम तै कम शांति तो हो जांदी। के तागा थोड़ा ए सै, मैं तोड़ के फेंक दूं, न्यू ना मरया जांदा, भगवान ठावैगा जिब्बे जाया जागा। ओहो, ढोंगण रहण दे, जाणूं तेरे ढोंगां नै। तो बेटी, सांस जितने दिन के लिख राखे, उतने दिन के तो लेने पड़ेंगे ना। न्यू थोड़ा ए सै, जी करया जिब मरगी, जी करया जिब जीगी। थारा तो बेरा नी, लेकिन एक ना एक दिन मन्नै मरणा पड़ेगा, थारी ये करतूत देख देख के नै। ना बेटी, हमने इसी के करतूत कर दी है? न्यू तो बता दे लाडो, मैं तो हाथ जोड़ूं हूँ। इसे बोल ना बोलो, अगला ही घा ना भर राख्या। तू इतनी सूधी है कोनी जितनी दिखावै सै। एक तो इस घर के सारे धंधे फूकूं और ऊपर तै फेर सारे डोंडरे सुणूं। हे भगवान, हे राम जी, इसे के डोंडरे कर दिए? मैं तो बोलदी भी कोनी, मैं ही रोई जाऊं सूं। बस, आज ए बहू का टप्पा ले दिया, आज ए चिंगर के बैठ गई। इस फोन में बड़्या रहिए, उतरी महाराण नै समझा ले ना जाके। के हो गया, तड़के तड़के भांग पी I के? अच्छा, मैं भांग पी रही हूँ। जब वा रांड मर गई तो उसका जिक्रा क्यों करो हो? कौन सी रांड? किसने कह रही है? तन्ने बेरा है कोनी कौन मरया है? भाभी के बारे में कह रहे के? ना, मैं मर रही सूं, मन्ने रोवे है। अरे किमे बात भी हुई होगी। बात के? जब वा मर ए गई तो उसकी रोटी क्यों बनानी है? क्यों नाज नबी खराब करण लाग रहे हो? अच्छा, इस बात पर जूत बाज रहा थारा। फिर ये रीति रिवाज हो, सब कर दिया है, आपां कर लेंगे। मन्ने ना बेरा इन रीति रिवाजां का, अर ना मेरे बस के। अगर थारे बस के हो ना, तो थम कर लियो। श्याणी, इतनी गर्म तो देखो ना, थोड़ा ठंडा करके खा, ताता खाओगी तो मुंह जला लेगी। अच्छा। अच्छा यार, तू के कहना चाहवे है तू? कहना तो ना उसती नुए कोनी बेरा। ना, कोनी बेरा। प्लान बना था अपन, के करना है, के नहीं करना, तेरा दिमाग सै अक ना है? इस घर में रह गई ना, जो दिमाग सै ना, यो भी खराब होंदा दिखा है मन्ने तो। यार, अपन तो टेंशन ही कोनी, घर में के आवे है, के जावे, भाई लाग रहा कमाण, आच्छी नौकरियां लाग रही उसकी, सारा अपना ही हाथ में तो धरे हो। अच्छा, घर का खर्चा थोड़ा है? अरे एक बात बता दूं, तनखा मेरा हाथ में कोन धरदा, उतनी माँ रांड का हाथ में धरे है। यार, वो माँ बुढ़ापा में के छेड़ी ले आवै थी, वो अपने तो काम आवे है। आ लिए काम। यार, तू समझे कोनी, जो तेरे ते प्लान बताया था, उस पर फोकस राख। अच्छा, प्लान, वो तो मैं भूल ए गई थी। ले, कर लो बात। इतनी माँ की शक्ल देख दे ना, मेरा सब किमे दिमाग में तै लिकड़ जावे सै। तू इतना बोझ ना दिया कर दिमाग पे, फिर गोली, गोली, गोली। तो के करूं? पड़ जिए बीमार है। के करूं फिर? उतरी माँ ने कह दे ना, कटेगी कितो रांद, चली जाओगी किसे से घर में। सै कै दिन की वा? मतलब, कहना के चाहवे है तू? मतलब यार, सारे 15-20 दिन का काम है। जिस प्लान पै आपां चाल रहे हां, तू उस पर फोकस राख। जो मैं चाहूं हूं और जो तू चाहे है, वो सारा सौदा अपना हाथ में होगा। अच्छा, या बात है। फिर तो इस घर में मैं महारानी की तरह रहूंगी। अर मैं न्यू कहूं, तू आराम कर, मैं तेरा खातर ना किमे खाण का बना के ल्याऊं बढ़िया सा, ठीक सै? जल्दी जा, जल्दी आ। अर चरचरा बनाओ तो मिर्च कम गेरिए, तड़के सेध है मन्ने ये। दुनिया का कोई हिसाब नहीं रहा भाई। हिसाब पे? के हो गया? अरे होना के था, उनका जयपाल हर के 6 महीने हुए थे छोरे के ब्याह ने। बहू किमे रोला राला करके ने वा चली गई। ओहो, तन्ने तो पहाड़ में आग लागी दीखगी, या पायां में बळन लाग रही है, कोन दिखी तन्ने? के मतलब? मतलब, आज अपनी बहू ने बेरा सै, आज के दिन मरी थी, अर उसा ना रोटी काढण की कही थी, इतनी सुणाई सै, मैंने को बस पूछे मत, कसर तो छोड़ी कोनी, अर घाट घाली कोनी। दुनिया के। मर ज्या तू, गेल तेरी भी कट ज्या रांद, हम सुख तै बस ल्यां। अरे तेरे तै कै बार कह ली, अपने शांति तै टेम काट लिया कर, क्यों खगे थी उसके गेल्या? छोरे ने कह दे। स्याणा छोरा उसे का ही सै, अपना आगे मीठा बणा सै तो अभी न्यू सोचा अपना सै। ना, ना, बहू ए बोले उसका मैं भी। बस मेरे तो मन में एक ही बात चाले सै, जब म्हारे में किमे बणगी तो इस छोरे का क्या हाल होगा, जिंदगी खराब हो जाएगी। वो कहा करे भगवान ने कर दी, अरे कहिया कर देगी, या टूक ना देवो छोरे ने। अरे मन्ने कितने बार कह ली, उस ताहीं समझा लिया, भाई देख ले, ठीक सै, यो नुकसान हो गया, या हानि होगी, इब कोड जीवन पड़्या है उसका आगे। मन्ने कै बार कह ली, पर अगला मानता ही नहीं। तो कहो ना, दाब दो उसने। अर मन्ने कोन बेरा। किस तरियां दाब दूं, किस तरियां समझाऊं, मेरे न्यू ए नहीं समझ में आ रही। मेरा तो भीतर उगल उगल के हो सै। अक ये जिसके मर्जियां सै ना, उसे ने बेरा सै। अरे कोई ना। हमने तो बात आओ सै, दोनों टेम पोई पाई मिले सै। अर टेम तै पहली घल के आ जाए सै, बाट ना देखनी पड़ती। अरे को छोरा सै, न्यू देखी जा, टूकां खां जब मैं बाहर भीतर जा रही हूँ जी, देखां कोड बर टूक ल्याओगी, अक ना ल्याओगी, अर ना कह सकदा। तेरे तो लाख समझा ली, रो रो के अपना भीतर मत फूक्या करे। बुढ़ापा में क्या होगा बाबू? ना। किसी बातचीत चल रही थारी? किमे ना बेटा, कुछ ना, बातचीत चल रही। अच्छा। वो है रोवणे, इसने आके कहना क्यों है? माँ, तू कद चुप होगी? ये तेरी बार बार में बात चालू हो जाए। अच्छा बाबू, मैं न्यू कहूँ था, वो तेरे खाता में रुपये गेर दिए हैं, वो कढ़वा लेंगे, तनख्वाह आई थी मेरी आज। अच्छा। चल कढ़वा लेऊंगा। सोमबीर। हाँ? एक बात सै बेटा, नाटिए ना, जो ये आज माँ मांगे, देवेगा ना? माँ, एक बार जबान तै तो काढ़, तेरा बेटा जान देण तै भी कोना नाटै तने। जान तो तू मेरी ले ले, बस फिर मेरे कहण तै तू ब्याह कर ले। देख ले, देख ले बाबू, हट के फेर वाए बात ठा दी है। मैं कै बार तो नाट लिया माँ, मन्ने कोनी करना दूसरा ब्याह। अरे ठीक कहण लाग रही सै, कोनी करना दूसरा ब्याह, ओड बड़ी जिंदगी क्यूकर काटेगा? बाबू काट ल्यूंगा, जो मोडे बण जा उनकी कटदी कोनी। और दूसरी बात रही, मैं उसकी जगह बाबू और किसे ने कोनी दे सकदा। हाँ, बस या राखिए दिमाग में, और किसे ने ना दे सकता। भाई। सारे हाण बोले मोडा बण जा, मोडा बण जा करके मत खाइए किमे। खाण तो लाग रहा बाबू, अच्छी तो नौकरी लाग रही है, घर में 2 रुपये भी आण लाग रहे हैं, और फिर भी ताम मेरे गैल धक्का करण लाग रहे बाबू। बेटा। और जो काम मैं करना नहीं चाहता, ताम मेरे गैल क्यों धक्का करो हो? हमने दिक्कत है पड़ी, क्यों ना करां धक्का? तै तो सवेरे चल्या जा है, घर में के होण लाग रहा वो हम देखां सां। अरे तू घणी न्यू मत करया कर, तेरे तै कै बार समझा ली। ठीक सै, बस तेरी भी या जिद सै अक तू ब्याह कोनी करै, अर म्हारी भी या जिद सै, तेरा ब्याह करांगे। तेरी या जिद करोड़ी है ना, मन्नै भीतर तोड़ कोनी सकती। जो मन्नै सोच राख्या है, मैं उस पर अटल रहूंगा। वाह बेटा, या बड़ी सोची तन्नै, उस पर अटल रहूंगा। अरे तन्नै न्यू बेरा सै, समाज में सारे काम करणे पड़े सै। इतना हम बैठे सां, इतना तन्नै ये चीज दिखे है। जिदन हम चले गए ना, जब तन्नै बेरा पाटेगा। बेड़ी धरती हो जाएगी, जिब इसनै न्यू बेरा पाटेगा कि माँ बाबू के चीज थे अर वो ठीक कह्या करते। फिर इसकै समझ में आवैगी। फिर वो बखत बेटा बहुत दूर जाया होगा, वो ठ्यावै कोनी। जै इसा वक्त आया ना, तो थामनै मैं मौत का मुंह तै काढ ल्याऊंगा, लेकिन मैं अपणे माँ बाप नै मरण कोनी दूं। जै या बात सै ना बेटा, अर तेरी या जिद सै अक माँ बाप अमर रहवैं अर तेरे कानी देखी जावै। बेटा, ना तो किसे के माँ बाप अमर रहे, अर ये तो परंपरा चालती आवै सै, तू क्यों ना समझ रह्या? अर तेरी या जिद सै ना, तो म्हारी भी सुण ले एक बात, जै ना ब्याह करदा ना, तो म्हारा मरया मुंह देखिए तू, बस। अरे तू क्यों घणी कहण लाग रही सै? करेगा, कर लेगा, ना करेगा, ना करेगा। करना पड़ेगा। करना पड़ेगा। एक करंट लगा रखी तन्नै भी, अर क्यों ना मान जाता भाई तू भी? हैं? अरे भगवान तै बड्डे माँ बाप हो सैं के ना होते। अरे ये ना रहेंगे तो फिर के करेगा? मान गया बाबू थारी बात नै। अर थामनै जुकर सही लागै, न्यू कर लो। मैं थारा रास्ता के बीच में कोनी आऊं। तो बेटा। लेकिन माँ, आगे तै या बात ना कह दिए कि तू म्हारा मरया मुंह देखेगा। जब थामनै या बात करी ना, तो मैं अपने आप नै फांसी लगा लूंगा। ना बेटा, किसी बात करे सोमबीर? मैं तेरे तै लाख समझा राखी सै, तू इसा मुंह मत बनाया कर। नाराज होके चला गया ना छोरा, अर जब उसनै किमे कर लिया तो? ना, ना, इसा किमे ना करे मेरा बेटा, इसा कमजोर ना है। इतना बड़ा हादसा हो गया तो भी उसके मुंह पे मुस्कुराहट सै। कदे भी ना देख्या मन्नै उसका उदास चेहरा। अर यो तो मन्नै मजबूर करण खातर इतनी बड़ी कसम दी है अक यो ब्याह कर लेगा। बस मन्नै और किमे ना चाहिए, मेरे बेटे की खुशी चाहिए। मान गया नहीं भाई? ठीक सै। हलीमी तै भी मनाया करे। न्यू रो रो के मनाई जागी, तू अपना कालजा फूकण लाग रही, उसका फूकण लाग रही, मेरा फूकण लाग रही। कोई तरीका होया करे बात करण का, हिसाब हो सै। बस, रो ली। मेरे बेटे की जिंदगी में रोणा है तो माँ कड़ै सुख रहवैगी। अर मेरी खुशी खातर मेरा बेटा कांड्या पे भी चाल पड़ेगा। ओहो, अरे मैं तो भूल गया था, तू रामलीला भी कर लिया करे। उस रामलीला नै तो छोड़ दे, इब न्यू बता, वो रिश्ता कौण कराण की कहता? तावळा सा बात कर ले। अरे मन्नै कर राखी सै बात, अरे मान गया ना, ईब तो मैं तुरंत जाऊंगा अर उसतै पक्की करके आऊंगा। पक्की कोनी सै, झट मंडा, अब पटणी ब्याह। हाँ, ठीक सै। ठीक सै। एक कप चाय ल्या दे इब तू तका देता। बस, तन्नै आज पी कोनी दिखै, जी चाय चाह हो रही, इब ल्याई बणा के। परमात्मा, छोरा मान गया, तन्नै ठीक सुण ली। या लो, बहू आ गई। माँ जी। हाँ बेटा। देखो, मैंने आप खातर नमकीन चावल बनाए हैं। अच्छा बेटी। खा के देखियो किसे हैं। बेटी, तू बना के लाई है तो स्वादे हैं। एक नंबर के बण रहे बेटी ये तो। और थोड़े से तेरे बाबू नै भी घाल के दे आइए, उसनै भी पसंद सै। दे आई माँ मैं पहले। अच्छा। हाँ। देख, ये हो संस्कार। एक तो या बहू सै और एक वा बहू सै। मन्नै खुद दिल लगाए लखण कोनी, फेर अनकड़ा करम मां डंगा दे। माँ, बेबे बोल की तो ठीक थी, इसा तो मन्नै किमे कोनी लाग्या। बेटी, बोल की तो मीठी दिखै सै वा, जो बरतै सै ना, उसनै बेरा पाटै कौण किसा सै। अच्छा माँ। माँ। हाँ बेटा। ए बावली बेटी, क्यों खड़ी होगी? आजकल तो न्यू बैठ ज्या सै। म्हारी टेम थी, सासुआं का मुंह उघाड़दी नै बैठी रहंदी कैद करी। के बात भाई, बैठ जा लाडो। मैं तो जाऊँ हूँ ड्यूटी पे। तो बेटा चल। अर तू है ना, तो माँ नै ये चावल ना दिया कर, माँ नै सेध है ये चावल। भाई, इसी किमे बात कोनी, मन्नै तो स्वाद लागे सै, अर पेट भर गया गदड़ देसी। हाँ। रोटी चबा ना चबाओ ना, चाटी जा। न्यू कह कि मैं खाली पेट के कैप्सूल ल्याके दिए, फिर इसे देंगे जिद। फिर के बात होगी, एक फालतू ले लूंगी, मेरी बहू नै बना के दिए हैं। अच्छा। और? अच्छा, न्यू बता। हाँ। किमे लेणा, हाँ, लेणी? बेटा, किमे लेणा हो तो बहू नै पूछ ले, वा बतावैगी। मन्नै तो बता ली घणे दिन। ना माँ जी, कुछ कोनी लेणा इब्बे तो, घर में सारा राशन रूशन सब किमे पड़्या है। आप बता दो, आपकी कोई दवाई पाणी खत्म हो रही हो तो। ए बेटी, दवाई पाणी तो बताई थी सोमबीर नै, कैप्सूल खत्म हो रहे सैं, और तो बाकी सारी दवाई सै। फेर भी माँ, किमे खाण का, सेब, अनार और किमे, वो बता दे, मन्नै तो ल्याणा है कि नहीं ल्याणा? बेटा, मन्नै तो किमे कोनी चाहिए, अर चाहिए था, वो तन्नै ल्या के दे दिया। ए माँ, तेरे ये फेर इमोशनल नाटक चालू होगे। तू ना तो चुप बैठ जाया कर तू भी। अब सूतर रोटी खा ले। हाँ। ठीक सै बेटा। ठीक सै, मैं जाऊँ, हैं? ठीक सै, जा। बेटी, टेम पर रोटी टुका खा ली, न्यू बाट ना देखी, सासू घाल लेगी अर मैं जिद खाऊंगी। वो टेम पुराणा हो लिया सै, भूख लागे अर जिद अपणा पेट गदड़ देसी भर ली। ना माँ जी, इसी कोई बात कोनी, और आप ही तो कट्ठे खा लेंगे। हाँ, या बात तो ठीक है। मैं चावलां तो मैं सारी गिब के कट्ठे खा लेगी और खा लेगी। अर बेटी, एक बात और रहगी थी, तेरा ही घर सै, तेरा ही बार सै बेटी, ज्यूकर तू रखेगी ना, ज्यूकर ए चालेगा। जो तेरे दिमाग में बात चाल रही सै ना, वो सारी बात तेरे बाबू नै बता दी। इसी ना सोचे तू, अर ना मेरा ये छोरा इसा, जिसा तू घाल के देगी ना, उसा ही खा लेगा। अर मौज तै रह, अर रोज तै ले। माँ जी, आप तै तो के लकोणा, आपनै तो सारी बातां का बेरा। जो दुख मन्नै पहलड़ा घर में भुगत्या है ना, भगवान किसे नै ना दिखाइयो। मौज तै रह बेटी, तन्नै किसे बात की टेंशन कोनी। न्यू कहा करै स्याणा आदमी, अक नींद सो अर नींद उठ। माँ जी, बाबू नै मेरे तै बताई थी आपके बारे में भी अर आपके बेटे के बारे में भी। जिसी उननै बताई थी ना, उस तै किमे चार गुणा अच्छे हो। बेटी, दो रोटियां का रोळा सै, ये टेम पे दे दिए, हमनै किमे ना चाहिए बेटी, बस। माँ जी, हाथ ना जोड़ो मेरे आगे, आप मेरी माँ सो, और एक माँ एक अपणी बेटी का आगे हाथ नहीं जोड़्या करदी, अपणा हाथ सिर पे धरया करै। ठीक सै माँ, मैं घर का काम कर लूँ, ठीक है? ठीक। और आप चावल तो खा लो पूरे। कोई बात नहीं, यही खा लूंगी। ठीक है लाडो, कर ले। ठीक है। ओहो, सासू बहू का प्यार थोड़े दिन सै यो, जुकर वा गई है ना, नुआ ही सै ना जाणा सै। इस घर में तो मन्नै ही रहणा सै, कितना ही प्यार दिखा ले तो। ए महारानी, इस घर पर रोब जमाण की कोई जरूरत ना सै। अर तू एक बात बता, उस बुड्ढी नै के सिखाण लाग रही थी? बेबे, मैं के सिखाऊं थी? और ही सै बेबे, कहेगी मन्नै बेबे, तेरे बरगी एक आके जा ली। क्यां तै इतनी छो में हो रही बाण, किसे नै किमे कह दी के तेरे तै? कहण में कसर छोड़ रहे हो थाम? मन्नै तो कुछ ना कही। ओहो, देख कितनी भोली बण रही सै, सांप का मुंह में तै रस टपकै। अर तन्नै एक बात और बता दूं, जितनी भोली तू दिखै सै ना, इतनी भोली सै कोनी। आए बेबे, मन्नै तो माँ जी आगे भी कुछ ना कही, तू इतनी छो में क्यां तै हो रही सै? के गलती होगी मेरे पे? गलती नी, गलता कर दिया तन्नै इस घर में आके नै। जुकर वा मारी थी ना, नुए तन्नै मारेंगे। ना बेबे, तेरे गलतफहमी सै, माँ जी तो बहुत अच्छी लुगाई सै। हाँ, याड़े तो धोखा खा गई है कि वा अच्छी लुगाई सै। मन्नै पूछ के देख, तेरे तै तो पहले मैं आ रही सूं। वो तो शुक्र सै, थोड़ा मन्नै बोलना आवे सै, अर ना तो इतनी तो मेरे भी ऊपर पां पावैं। बेबे, तू इसी बात क्यों कह सै? तन्नै तो बेरा है, मैं तो पहले दुखां की मारेड़ी सूं। जै इस घर में भी मेरे गेल किमे गलत हो गया, तो मैं किते मुंह दिखाण जोगी कोनी रहूंगी। गलत तो हो गया, और इसतै घणा गलत के होगा इब? बेबे, इब तो चाहे कुछ भी हो, जै मैं इस घर नै छोड़ के चलेगी ना, मेरा बाबू जिंदे जी मर जागा। के कह है? तेरा बाबू नी, तेरा बाबू नी तो तू मरेगी। अर मैं तो तन्नै नू कहूँ हूँ, इब्बे तो टाइम सै, लांडा लगा जा, ना तेरे बरगियां की आड़े कोई जगह ना सै। बेबे, मेरै कुछ समझ नहीं आ रही, तू के कहणा चाहवै है? समझ में तो मेरै ना आ रही, करा कराया प्लान पर पाणी फेरगी। प्लान? किसा प्लान? अरे ना, कुछ कोनी, चीर ले सब्जी। अर मैं तो नू कहूँ सूं, या जो बूढ़ी सै ना, इसकी बातां में ना आ जाइए, ना जिंदी जी ना खा जाएगी। कौन किसा है, कुछ समझ में कोनी आ रही। ना ना, माँ जी इसी कोनी, इस भाण कै गलतफहमी है। अरे या तो मेरे आली। हेलो, कित जा दोपहरी में? टोक दी, चाची कान्ही जा के आऊँ, किमे काम सै मन्नै। इब वो ढाल चाची कै के करेगी भाई? क्यों? दोपहरी में लिकड़ना कोई मना थोड़ी है घर तै। अरे पर काम तो होगा किमे, जाए तो जा है। बताण में भी टैक्स लागै है तेरे? लागै है, अर जरूरी ना है तेरे तै सारी बात बता के करूं मैं। अरे किसी बात करे है, मन्नै नहीं बताओगी और किस तै बताओगी तू? के बताऊं तेरे तै? तन्नै तो 15-20 दिन का टाइम दिया था, वो तो हो गया खराब। ये प्लान मेरा चालेगा, प्लान ए तो फ्लॉप हो लिया, ये प्लान बी चालेगा। Plan B? इसा के रचेगी, मन्नै तो बता दे भगवान। सुनेगा तू? हाँ। अच्छा। के बात सै? कोई दिक्कत सै? ना। तो और दिन तो तू आंदे पाणी ल्याया करदी, अर आज उठी कोनी। बस न्यूए थोड़ी चिंता सी हो रही थी। किस बात की? ना, कुछ ना। अरे बताओगी जद बेरा पाटेगा मन्नै भी। कुछ नहीं, इब तो जो हो सब किमे आप ए हो, और आप मन्नै जुकर राखोगे, न्यू ही मैं रह लूंगी। आप जुकर राखोगे? हो के रहा है तेरे? किसे नै किमे कही है के तेरे तै? ना ना, किसे नै कुछ ना कही, मैं तो यूं ही कहूं थी बस। देख, कोई भी बात सै तो मन्नै खुल के बता, मैं तेरा घर आला हूँ, अर मन में बात ना दाब्या कर, क्योंकि वा बात फिर खलै है, आदमी नै चैन तै सोण भी कोनी देंदी वा बात फिर। एक बार बता तो सही, कोई बात सै, किसे नै किमे कही है? ना, मेरे तै किसे नै कुछ ना कही, बस यूं ही मन में आई, मन्नै बोल दी। ये बात, घर क्यां की याद तो नहीं आ रही तन्नै? हाँ, बाबू की याद आ रही सै। तो फिर न्यू कह दे, मन्नै बाबू की याद आ रही है, मैं मिला ल्याऊंगा तन्नै, बता कद चालां? काल चाल पड़ांगे। काल तो कोनी जाया जा मेरे पै, काल तो मन्नै काम है थोड़ा, हाँ। फेर कुइयां चालांगे, अपणी छुट्टी होगी ना मेरी, उस दिन ले चालूंगा तन्नै अर फिटा ल्याऊंगा। मैं आपनै एक बात और कहणा चाहूँ थी। हाँ, कह। आपनै तो बेरा ही है जो मेरा अतीत है, तो अगर मेरे तै कदे कोई गलती हो भी जा नै, तो आप मन्नै माफ कर दियो, कदे कोई गलत कदम मत ठाइयो। मेरा अतीत के बारे में कोनी बेरा तन्नै। मेरा अतीत घणा भुंडा है, अर जब मैं अपणा अतीत नै बताण पा ग्या ना, चल उस बात नै छोड़ दे तू। देख, मैं न्यू कहणा चाहूँ, ये तू है इस घर की, जो भी कुछ है, मेरे माँ है, मेरे बाबू है, उनकी सेवा करण का फर्ज तेरा है। माँ बाबू की सेवा पाणी की आप टेंशन ना ल्यो, मैं अपणा जी जान लगा दूंगी, कदे कमी ना आण दूं। देख, मन्नै मेरे माँ बाप खातर तो यो दूसरा ब्याह करया नहीं, मैं कोनी चाहूँ था कि मेरा दूसरा ब्याह हो। पर फिर कुछ बात इसी है जो मन्नै भीतर लुको राखी है। मैं तो आपनै एक ही बात कहूँ हूँ कि मैं किसी भी चीज में कोई कमी ना आण दूं, बस आप मन्नै घर तै ना काढ़ियो। अरे किसी बात करे है, अगर तू कोई गलती कर भी देगी तो मैं तन्नै समझाऊंगा, या तेरी गलती है, घर तै थोड़ी काढ दूंगा, पर तू उस गलती की माफी मांग लिए। ठीक है। हाँ। अरे टेंशन ना लेवे, शांत हो जा, और घर के की याद आवे है तो फोन पे बात कर ले, ठीक सै, मन हल्का हो जाएगा। ना, मेरा मन हल्का हो गया, मन्नै मेरे सवालां का जवाब मिल गया। मैं आप खातर रोटी ल्या दूं? ना, रोटी तो कोनी खांदा, एक बार थोड़ा पेट में दिक्कत हो रही यार, गोली लेऊं मैं, फिर खावां रोटी, है। पाणी ल्या दूं फिर मैं निवाया करके? और ल्या दे जा। देख बाबू, के के सोची जा। अरे सुणै है के? अरे सुणै है के? हाँ। कित खो री थी? ना, याड़े थी मैं तो। के हो गया? आड़े क्यों खू ही रही, के ज्ञान है? हूँ तो ठीक है। ठीक तो सूं। जो प्लान ए था ना, वो तो खराब हो गया था, और जो प्लान बी है ना, मन्नै तो वो भी खराब होंदा होया दिखे है। अरे इसी बोली बोली बात क्यां करे तू? जो यो प्लान बी है ना, मैं इसने खराब कोनी होण दूं। तेरा बस का ना है किमे, इब जो भी करना है ना, मैं करूंगी, मेरे पर छोड़ दे। भाई तू ए कर ले, मेरा तो हो लिया खोपड़ा खराब। मन्ने तो जितने प्लान बनाए, मेरे तो फेल होंदे चाल रहे हैं। अर जै तेरे बस का किमे है ना, तू ढंग का कर ले, मैं तेरा गेला हूँ। ठीक है? ठीक है, तन्ने प्लान ए बनाया था, तन्ने उस पर ध्यान ना दिया, ना तो आज वो कामयाब होना था, आज प्लान बी सोचण की जरूरत ना थी। जो सोचा है ना, वो ही करूंगी मैं इब। अरे होगी गलती, इब नू तो बता दे आगे करना के है मन्ने। थन्ने कुछ ना करना, ज्यूकर वा इस घर में तै गई थी ना, नुए इसने जाना पड़ेगा। बेबे, तन्ने जै किमे चाहिए था, तो तू ही मांग लेंदी। मांग लेंदी? के मांगना था? मैंने तेरी और मेरे देवर की सारी बात सुन ली थी। अच्छा, इसका मतलब तन्ने बेरा लग गया। बेबे, तू क्यों इन भोले आदमियां का फायदा ठाण लाग रही सै? क्यों, मन्ने कौन सा फायदा ठा लिया? एक तो मेरे घर में रहे हैं और ऊपर तै मन्ने आंख दिखावे। और तेरे तै मन्ने वार्निंग दी थी अक संभल जा, लेकिन तेरे कानां में कोनी बड़ी वा बात। तेरा घर? बेबे, तेरे तै पहला यो माँ जी का घर सै। ए, के बात होगी बेटा? के खिचड़ी पकाण लाग रही सो? किमे बताओगी? माँ, या नू कहवै है, तू इस घर में क्यों रहण लाग रही है? घर मेरा नाम है यो। माँ जी, मन्ने इसी कोई बात ना कही, या झूठ बोले है। देख ले कितनी स्याणी बणन लाग रही है, इब तो कम तै कम सच्चाई बोल ले। ए तो इसमें स्याणी अर बावली में के बात होई? घर तो थारा दोनों का ए सै, के बात होगी? लड़ाई आली कौन सी बात सै इसमें? या ही बात मैं समझाऊं माँ इसने, या मानदी तो कोनी। ना माँ जी, या मन्ने काल नू बोली, अक न तेरी सासू तन्ने जान तै मार देगी। हैं? हाँ। क्यों झूठी बात बनाण लाग रही सै? मैं झूठ कोनी बोलदी माँ जी, और आज सवेरे है ना, मैंने देवर की और इसकी बात सुनी थी, ये मन्ने मारण का प्लान कर रहे सै। माँ, तन्ने ऐसा लागे है के अक मैं नू कह सकूं? हाँ, मन्ने ऐसा लागे है। अर ऐसा लागे कोनी, जो शीशा में मुंह दिख्या करे ना बेटी, न्यू दिखा था। अर तू के बनाण लाग रही है, के भोली बनाण लाग रही है? तेरा रूप तो मैंने उसे दिन देख लिया था। जब थमने बेरा ही लाग लिया, लिकड़ क्यों ना जांदे इस घर ते? हाँ बेटी। बढ़िया। बेरा लाग लिया। न्यूए लिकड़ जावां इस घर ते? क्या था बाबू, बैंड बाजा लेके आऊं के? ना, ना बेटी। घणी नहीं बोलण लाग रही सै तू। अर मैं तेरे तै पहले कहा करता। ना स्याणा, कोई बात कोनी, अपने ही तो बालक सै, के कोई पराए थोड़े है। बेटा, जो इनका नाम आवे, वो सब किमे नाम कर दे, कोई दिक्कत कोनी। अरे न्यू किस तरह नाम कर दे? क्यों हाथ कटवाण लाग रही तू? बाबू, मेरी माँ सही कहण लाग रही है, जो इनका है ना, वो इनकी दे देना चाहिए। अर ऊं भी मेरा छोटा भाई है, मैं तो फेर खड़ा कर लूंगा यो साम्राज्य। पर इनका सै के? यो घर सै म्हारा। बाबू म्हारा। हाँ बेटा, थारा सब कुछ है। फिर इसका बुत में बाड़ या बात है। कोई बात नहीं। मन्ने बता लेने दे तू। ना। भाई, किमे बाबू की तो शर्म कर ले रै, मेरी शर्म तो तन्ने तार बगाई। भाई कर राखी है शर्म, तम जो हो, जो मेरा है ना वो देओ। हाँ। और अपना ल्यो और चालो। हाँ, हाँ बेटा। के सै इनका? कुछ कोना इस घर में। म्हारा कुछ भी कोनी बेटा, सब किमे थारा है बस। या बात तो मैं कहण लाग रही सूं। मैं न्यू कहूं सूं, मन्ने आज तोड़ पाड़ लेण दे तू। बाबू। ना फेर किमे न किमे बिगाड़ होगा। ना। क्यों ये झूठे आंसू दिखाण लाग रही सै? जा, किते बाहर दिखाइए, किमे 2 रुपये तो मिल जाएंगे, खा तो लोगे रोटी। ए बेबे, नू तो ना बोले, आखिर में तेरी माँ सै या भी। माँ तेरी होगी, मेरी ना सै। हाँ, ठीक है सै या, इसकी माँ ना सै या। ठीक? माँ। या माँ कोनी है इसकी? और आज रोक नहीं देगी तू मन्ने, समझ गई? 25 साल तक अड़ै कालजे में लिए बैठा हूं। 3 महीने की ठा के ल्याया था इसने मैं। ठा के ले और केवल इसकी वजह तै, इसकी वजह तै मन्ने यो पाला है। और आज तू न्यू कहे माँ कोन्या? हाँ, या तेरी माँ कोन्या। मैं ठीक कहण लग रहा। मेरी औलाद कोन्या तू। आज तन्ने दिखा दी। सौतेला बालक सौतेला ही है। के कहे बाबू सौतेला? जब भी घर देण की बारी आई ना, तो सौतेला ठहरा दिया। ठीक है, बढ़िया तू। घर देण की बारी आई। अरे म्हारे काळजे तै बूझ के देख, बराबर का इसका भाई मान्या था यो, अपणी दूसरी औलाद मान्या था, ठीक? अर आज तू घर की बात करण लाग रही सै। ये थारे लक्षणां नै देख के मेरा मन पलट्या सै। ना मन्नै भुंडा लागै था। बाबू के कहण लाग रह्या है? यो मेरा भाई कोनी। बाबू न्यू है ना, झूठ नहीं बोल्या करते। मेरा भाई ए है अर ऊं भी के हो गया, अपणा हक की मांगै है तो सब मांगै है, इसनै भी मांग लिया। झूठ ना बोलता मैं, ठीक? यो तो इसकी वजह तै मैं चुप था। इतने 3 महीने के ठा के ल्याए थे, पड़्या था बाहर किते। पाळ्या सै हमनै यो। कोई बात कोनी, पाळ दिया, अपणा फर्ज था, कर दिया पूरा। अर भाई, ठीक है, अपणा कुछ कोनी उरै, सब किमे इसे का है। चलो। तू फेर कहण लाग रही है। बाबू। कड़ै चालां, अपणे घर म्ह कित चालांगे? कोई बात कोनी, जड़ै बसाई उड़ै अपणी दुनिया। कुछ ना चाहिए हमनै, सब किमे इनके नाम कर दो। अरे बेटी, खाई तो बार बार बसियो, थारे जुग जुग खेड़े लदियो बदियो। बस मेरी तो या ए भीतर आत्मा। आज बेटा। माँ, न्यू ना छोड़ के जावै। किसकी माँ? कौन माँ? माँ, गलती होगी। ना बेटा, थारे तै कोई गलती कोनी। गलती तो कदे मेरे तै हुई हो। माँ, हम भी थारे बाळक सां। ये बात झूठी है। खड़ा हो। मन्नै ना बेरा था माँ। कह दे पापा, या बात झूठी है, मैं तेरा छोरा। मेरा है तू। हाँ, मेरे बराबर आए है। मेरा है बेटा, मेरा है। पर ये जो चीज देखी ना, मेरे पर डटा नहीं गया। बस। मन्नै के कर दिया? भाई, एक बात बोलूं, इस धरती पर तो अपणा बोझ और भी ठा सकै हैं, लेकिन खुद कर्मां का बोझ जद खुद नै ठाणा पड़ै है ना, जद आदमी नै बेरा पाटै है, तन्नै के के गलती कर राखी है अर के के नहीं। छोटा हो के तन्नै आज बड़ी गलती कर राखी है रे। ताऊ जी, इनकी कोई गलती कोनी, जुकर मैं रास्ता दिखांदी गई, न्यू ए चलते गए। भाई, माफ कर दे भाई मन्नै। ना भाई, खड़ा हो ले। रोण तै किमे कोनी, बेरा पाट गया ना तन्नै? भाई। अब तू इतनी बड़ी गलती करेगा। मैं तेरा भाई हूँ। मेरा भाई है तू, और हमेशा रहेगा। लेकिन एक बात बता दूं, घर में लुगाई की चालती आच्छी कोनी होंदी रे। बस लुगाई की इतनी चलाओ कि उसका अच्छा बुरा का ख्याल राखो। जब घर के फैसले लुगाई लेण लागी ना, तो वो घर कोनी रहंदा, वो ढह जाया करै है। बाबू नै कह दे, या बात दोबारा ना करो, मैं तेरा छोरा को। माँ, माँ, अरे माँ, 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 क्या हो गया? माँ। पाणी ले तू, पाणी ले। माँ, माँ। चल, हॉस्पिटल में चालांगे, देखिए, खड़े हो। चलो, क्या करता? मत करो ऐसा, करे। चलो।